पापा अब और दर्द कैसन बा? दर्द? हाँ वो दर्द, हाँ हाँ वो अभी बा, थोड़ा सा बा। बस करी पापा, कविता हमरा के सब कुछ बता देलस। हाँ पापा हम अरुण के साथे बहुत ज्यादा खुश बानी। हमनी दोनों के बीच ना कोनो दूसर बा और ना ही आई। रघुआ टेंशन काहे ले रहल बानी? एज अ फादर रघुआ हमेशा हमरा खातिर बेस्ट कैले बानी एंड अरुण इज द बेस्ट। ससुर जी हाँ तो बेडरूम वाला बात? हाँ, तब फिर तू एक कमरा में, दामाद जी दूसर कमरा में। पापा हाँ ये अरुण के बेस्ट फ्रेंड है ना, हाँ वो तो है। जब तक बा तब तक गप मारे खातिर साथ में सुतेले, एमे का गलत बा? रघुए बताई। हाँ का गलत बा? फ्रेंड ही हवे ना। ठीक बा बेटी, तू खुश बाड़ू ना, हमरा खातिर वह बहुत बा। हाँ अमन तू जरूर सुधरबा ऐसा हमरा के उम्मीद रहे, बाकी अब उहो ना रहल। बाकी हम कुछ ना कहले रही पल्लवी। ई घर, अरुण, हमार पेरेंट्स, इहे हमार दुनिया है। तू माना चाहे मत माना तो हार मर्जी, बाकी यह सच बा। नाउ इट्स रियली ओवर, अब वाकई सब खत्म।